अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हॉटशिप प्रोग्राम में भली कार मैं तव्हांजी मेज़बान सबीन मेमन। नाज़रीन, हॉटशिप प्रोग्राम में ॻाल्हि कंदासीं अमन अमान जी सूरत हाल जे हवाले सां। हूअं त दहशतगर्दी ऐं अमन अमान जी सूरत हाल सॼे मुल्क में मजमूई तौर तमामु घणी ख़राब आहे, पर स्पेसिफिक जेकॾहिं सूबे सिंध जी ॻाल्हि कंदासीं त सिंध में वधंदड़ बदमनी माण्हुनि जो जीअण जंजाल करे छॾियो आहे। शहरनि में वधंदड़ स्ट्रीट क्राइम ऐं ॿेराड़ी ऐं कचे वारनि इलाइक़नि में जेको धाड़ेलनि जो राज आहे उन यकीनन हुकूमत जी कारकर्दगी ते सवाल या निशान उथारे छॾिया आहिनि। असांखे अमन अमान जी सूरत हाल ते जिते तमामु घणी संगीन सूरत हाल आहे उते सिंध जो वॾो वज़ीर पिणु इहा ॻाल्हि एडमिट करे थो त कराची में अमन अमान जी सूरत हाल मां मुतमइन न आहे। स्ट्रीट क्राइम जे हवाले सां पिणु सिंध जे वॾे वज़ीर जो चवणु हो त कराची में स्ट्रीट क्राइम जी वधंदड़ जेका सूरत हाल आहे उहा पिणु गिणती जोगी आहे। इन ते असांखे सियासत ऐं सियासी बयान बि ईंदे नज़र अचनि था। MQM पाकिस्तान हमेशह जीअं अमन अमान जी सूरत हाल ते जेका तनक़ीद कई आहे, यकीनन गवर्नेंस ते तनक़ीद थियणु घुरिजे, पर ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त इन्हनि मामलनि खे पॉलिटिकल बनाइण जे बजाए गॾिजी करे को अहिड़ो लाहे अमल या अहिड़ी हिकमत अमली ठाहिणु घुरिजे जंहिंसां बहितरी वारी सूरत हाल थी सघे। छो त मुल्क में जेको अदम सियासी इस्तेकाम या पॉलिटिकल अनस्टेबिलिटी आहे उन केतिरनि ई मसइलनि खे हिन वक़्तु गिंजड़ाए वेंदो आहे। इन समूरी सूरत हाल ते ॻाल्हाइण जे लाइ असांखे सीनियर सहाफ़ी ऐं तर्ज़ निगार शाहीन कुरैशी साहब ज्वाइन कयो आहे। शाहीन साहब, वेलकम कहती हूँ, आपने प्रोग्राम में ज्वाइन किया। शुक्रिया सबीन साहिबा। शाहीन साहब, मजमूई तौर पे अगर सिंध में अमन अमान की सूरत हाल पे आज मैं आपका तज्जिया लूँ, क्योंकि बड़ी गहरी नजर रखते हैं आप सिंध की पॉलिटिकल सिचुएशन पर भी बातचीत होती रहती है, तो सिंध में अमन अमान की जो बिगड़ती हुई या कह देना चाहिए कि संगीन तर जो सूरत हाल है, क्या कहेंगे आप उस पे? देखिए, ये बात आपकी सबीन साहिबा दुरुस्त है कि सिंध के अंदर भी अमन अमान की सूरत हाल बहुत ख़राब है, लेकिन मैं बिल्कुल न्यूट्रल होकर बात करूँगा कि मैं ये समझ सकता हूँ कि पंजाब में भी और पख्तूनख्वा में भी और इवन बलूचिस्तान में भी कोई हालात ऐसे अच्छे नहीं हैं और 18-19 का 20 का फ़र्क है, क्योंकि जो वजूहात हैं सिंध के अंदर भी वो वजूहात वही हैं जो मुल्कगीर सतह पर हैं जी। एक तो हमारे बेरोजगारी है, लोगों में डायरेक्शन लेस है, गैर यकीनी है और गुर्बत है। और इन तमाम अवामिल को देखते हुए कि जब डेस्परेशन हो और किसी को कोई हल ना हो कि खाना पीना घरेलू जिम्मेदारियां, तो नौजवान अब क्या करेंगे। मैं जवाब नहीं पेश कर रहा, लेकिन ये हक़ाइक़ हैं कि जो मुल्कगीर सतह पर पाकिस्तान में बेरोजगारी है और जो अपॉर्चुनिटीज़ मौक़े नहीं है कि कोई रोज़गार कमा ले, वरना कोई भी वैसे तो इस तरह का रिस्क लेना नहीं चाहेगा कि गोली खाए या गोली मारे या उम्र जेलों में गुजारे अगर कोई एक फलाही रियासत बन जाए। लेकिन एक गरीब मकरूज रियासत के अंदर ये हालात यकसा हैं तमाम सूबों में, और सिंध के अंदर वजूहात जो हैं हम इसको बहुत अरसे से मॉनिटर कर रहे हैं कि चूँकि सूबा सिंध और बिलखसूस कराची के अंदर जो हमेशा इन्फ्लक्स रहा, उसके अंदर बहुत सारे ऐसे अवामिल कार फरमा रहे जिसके अंदर खुद जो है तखरीब कारी भी हुई, दहशत गर्दी भी हुई और जो है लिसानी बुनियादों पर बोरी बंद लाशें और इस तरह का गन कल्चर मुतारिफ हो चुका था कि लोगों के जिस्मों में ड्रिल भी किए गए। तो उससे एक जो है माशरे के अंदर अदम बर्दाश्त और जो एक होता है ना एक तकरीम, इंसानी तकरीम और इज्जत का, वो मामलात वहाँ ख़राब हुए थे। दूसरे नंबर पे सिंध की सूरत हाल में पॉलिटिकल जो है उसको ज़्यादा जो है उभारा जाता है, ख़ास तौर पर दीगर ग्रुप्स की तरफ से। गुज़िश्ता दिनों जमात इस्लामी भी पॉलिटिक्स के अंदर बड़ी मुतहर्रक हो के अपना कोई शेयर ढूंढना चाह रही थी कराची में, क्योंकि मुल्कगीर सतह पे वो आउट हो गए। इसी तरह MQM की सूरत हाल है कि MQM हमेशा हर जो है हुकूमत में तकरीबन हिस्सा भी लेती है, आमरों से लेके नवाज शरीफ, पीपल्स पार्टी, इमरान खान, लेकिन साथ साथ जब मर्जी बाहर निकल आते हैं और वो अपने डिक्टेट करते हैं। आजकल गवर्नर और दीगर मामलात पे उनके इख्तलाफात सिंध में चल रहे हैं, लेकिन ये भी नहीं है कि ऐसा नहीं है कि हालात जो हैं कोई ख़राब नहीं है। इवन अगर आप उधर देखें कच्चे के इलाके में, तो वहाँ पे वो ठीक है कि IG साहब कह रहे हैं कि आम इंसान भी वहाँ रहते हैं, तो कोई ऐसा
بلائنڈ جو ہے آپریشن نہیں کیا جا سکتا، تو اس پہ پلاننگ کر رہے ہیں، اس پہ غور کر رہے ہیں. لیکن میں یہ سمجھتا ہوں کہ چونکہ زیادہ تر الیکٹرانک میڈیا کے سورسز جو ہیں وہ سندھ کے اندر ہیں، تو سندھ کی جو خبریں ہیں، چاہے وہ جو ہے کتے کے کاٹنے کی ہو، چاہے وہ اس طرح بالکل اسٹریٹ کرائم ہو رہے ہیں، اور 56 جو ہیں وہ لوگ جو ہیں اپنے اسی سال کے اندر 24 کے آغاز میں 3 ماہ میں اپنی جانیں گنوا چکے ہیں. شاہین صاحب رمضان بالکل میں بھی اسٹریٹ کرائم ہے، اور سندھ کے جو 3-4 اضلاع ہیں، کندکوٹ ہے، کشمور ہے، شکارپور ہے، گھوٹکی ہے، تو یہاں پر جو اس وقت جو کڈنیپنگ کی صورتحال ہے، شہروں میں آپ دیکھیں اسٹریٹ کرائم ہے، تو کہا جا سکتا ہے کہ جو گورننس کے ایشوز ہیں، گورننس کی ریسپانسبلٹی ہے. سندھ کے سی ایم نے بھی اس بات کو ایڈمٹ کیا ہے کہ بڑھتے ہوئے اسٹریٹ کرائمز اور سندھ میں جو دھاڑل کلچر ہے اس کا بڑھتا ہوا جو اس وقت جو صورتحال ہے وہ بہت زیادہ سنگین صورتحال ہے. لیکن کیا یہ بات درست ہے کہ یہ کہا جائے از موجودہ سی ایم کی جانب سے کہ جو بھی معاملات ہوئے وہ ظاہر نگران حکومت میں وہ زیادہ جو ہے وہ بڑھ چکے تھے؟ کیا یہ کہنا مناسب رہے گا؟ دیکھیں، نگران حکومت میں کتنے بڑھ جائیں گے، اور وہ اپنے جو ہے سیاسی زاویہ سے تو کہہ رہے ہوں گے کہ بھئی ہم نہیں تھے جب یہ بہت زیادہ. ظاہر ہے اب گزشتہ دنوں میں واقعات زیادہ ہوئے ہیں نسبتاً، کیونکہ ان میں بتدریج اضافے کا رجحان نظر آ رہا ہے. لیکن میں یہ سمجھتا ہوں کہ کیا کسی نے یہ دیکھا کہ یہ کتنے دہائیوں پرانا مسئلہ ہے؟ میں نے تو خود 80s کے بعد جو ہے وزٹ کیا تھا، اور میں کشتی میں جا کر گاڑی لے کے جا کے میں نے اس وقت بھی ڈاکوؤں کا خود پنجاب سے آ کے وزٹ کیا تھا، اور مرحوم طالب المولا صاحب جو ہیں وہ حیات تھے، اور میں حالہ میں ٹھہر کے ان کے ذریعے میں نے ارینج کیا تھا. تو میں سمجھتا ہوں کہ یہ ایک تاریخ ہے، اور اب جو جرائم کا سلسلہ اثر نو شروع ہوا ہے، اس کے اندر پولیٹیکل موٹیو بھی ہیں، اقتصادی بھی ہیں، لیکن گن کلچر بھی جو ہے نا. مجھے یہ بتائیے کہ وہ لوگ جو پولیس اور رینجر کا بھی مقابلہ کچے کے علاقے میں کر رہے ہیں، پنجاب کی پولیس بھی خاطر خواہ کامیابی اور سندھ کی پولیس اور رینجر بھی خاطر خواہ کامیابی نہیں لے سکے، لیکن ان کے پاس وہ اسلحہ ہے جو افغانستان کے اندر امریکن چھوڑ کر چلے گئے، اور وہی اسلحے جو ہیں وہ برآمد ہو رہے ہیں بلوچستان میں اور جنوبی وزیرستان میں. تو کہنے کا مقصد یہ ہے کہ یہ پاکستان کے ملکی سطح کے اوپر لا اینڈ آرڈر کا جو معاملہ ہے، اگر اس طرح کے جدید اسلحہ کی فراہمی نہ ہو، جس طرح گزشتہ 2 روز پہلے ایک جو ہے خیبر پختونخوا کے پولیس کے صاحب پکڑے گئے ہیں، اور جن کے پاس کارڈ بھی ہے خیبر پختونخوا کے، اور وہ چھوٹا اسلحہ جو پسٹل وغیرہ جس میں اسٹریٹ کرائم جو ہے موٹر سائیکل کے ذریعے اور گلیوں کے اندر گھروں میں گھس کر ہو رہا ہے، اس کی سیل اور اس کی جو ہے سپلائی کا سلسلہ اور آن لائن سپلائی کا سلسلہ ہے، تو وہ سندھ کی سطح تک نہیں آتا، یہ قومی سطح پہ آنے کا معاملہ ہے. اور اگر سندھ کے اندر زیادہ رپورٹ ہو رہے ہیں تو بھی میں یہ نہیں کسی کا دفاع کروں گا کہ وہ اس کو جو ہے کنٹرول کریں اور مؤثر طریقے سے کنٹرول کریں. شاہین صاحب آپ نے بالکل پنجاب میں ایک مجھے جی پلیز، کہ پنجاب میں بھی 2 روز پہلے دیکھیے کہ 2 جو ہیں لوگ مر رہے ہیں، اور اسی طرح جو ہے انہیں چھینا جا رہے ہیں، ٹیلی فون چھینے جا رہے ہیں، ڈکیتیاں ہو رہی ہیں، گھروں میں داخل ہو رہے ہیں. اور میں یہ 1 سال سے پنجاب کے ساتھیوں سے بات کرتا تھا کہ پورے صوبے کے کرائم کی جو اخبارات میں پرنٹ میڈیا کی اور میجر اخبارات کی بات کر رہا ہوں کہ 10 سطروں کی ایک خبر ہوتی ہے اندرونی صفحات پر، جس کے اندر کم از کم 30 یا 35 ڈکیتیاں ہوتی ہیں، کاروں کی چھیننا، موٹر سائیکلوں کا چھیننا، گھروں میں باندھ کر جو ہے ڈکیتی کرنے کے معاملات 10-12 سطروں کی اندرونی صفحات پر جا چکے ہیں. تو کہنے کا مقصد یہ ہے کہ کس طرح سے میڈیا مینجمنٹ ہو رہی ہے، اور یہ ہمارے صحافیوں کا کردار بنتا ہے کہ ہم یہ بتائیں کہ ملک گیر سطح پر ایک سے حالات ہیں، اور یہاں پر وہ لڑکی جس کی ہفتے بعد شادی تھی، وہ اپنے والد کے ساتھ جو سرکاری بیچارے چھوٹے سے ملازم تھے، اور ان کو وہ گولی مار کے چلے گئے. اور جب پولیس اب بیانات پنجاب میں یا لاہور میں شادرے میں دیتی ہے تو وہ یہ کہتی ہیں کہ وہ تو فلانے 8, 10, 12
قتل میں, سپاہی کے قتل میں بھی تھے, تو کیا انہیں وہاں پہ مؤثر طریقے سے کنٹرول کیا جا رہا ہے, یا وہ جو ہے اتنے سارے لوگوں کو مقابلوں میں قتل کر رہے ہیں, یا ٹارگٹ کلنگ, انہوں نے بتایا ہے کہ وہ ٹارگٹ کلنگ میں بھی ملوث ہیں, نشانہ باز ہیں. تو یہ اسی طرح میں صدیق الفاروق صاحب بالکل اوورال اگر صورتحال خیبر پختونخوا میں بھی ایسا ہے. تو کہنے کا مقصد ہے کہ یہ قومی سطح کا مسئلہ ہے کہ ملک کے اندر جب آپ فورن انویسٹمنٹ لانا چاہ رہے ہیں اور ہمارے پیارے لوگوں کی اور بے گناہ لوگوں کی جانیں جا رہی ہیں اور اس سطح پر جا رہی ہیں, تو اسے قومی سطح پر سنجیدگی کے ساتھ تمام ریاستی سیکیورٹی اداروں کو مل کر ایک مؤثر جو ہے کارروائی کرنی چاہیے. چاہے اس کے اندر گن شپ ہیلی کاپٹر آئیں, چاہے اس کے اندر ٹیکنالوجی آئے, چاہے جو ہے ڈاکوؤں کے پیرل جو ہے ان کے مقابلے کا اسلحہ ہے, کیونکہ یہ کسی صورت میں کسی کو جو ہے گریس مارکس یا رعایتی نمبر نہیں دیے جا سکتے کہ وہ بہت زیادہ اسلحہ رکھتے ہیں. ریاست موجود ہے, صوبائی حکومتیں موجود ہیں, لا اینڈ آرڈر صوبائی حکومتوں کا معاملہ ہے, وہ مرکزی حکومت سے, ملکی افواج سے مدد لیں, کیونکہ یہ ایک اجتماعی مفادات کا معاملہ ہے. انسانی زندگی کسی کی بھی ہو اس کو نہیں, اور انسانی مال اور انسانی زندگی پہلے آتی ہے. اس کے لیے ہر جو ہے طرح کے اقدامات مل کر کرنے چاہیے. پارلیمنٹ کو بھی اس کے اوپر اپنا دباؤ ڈالنا چاہیے اور اپنی سیاسی آراء دینی چاہیے, اپنی انکلوسیوٹی دینی چاہیے. ایسا نہیں ہے کہ کوئی پریس کانفرنس کر دیں ایم کیو ایم والے اور اس کا جواب آ جائے. یہ قومی مسئلہ ہے, اس کو پارلیمنٹ میں لے کے جائیں. اور اگر یہاں پر بے تحاشا لوگ ایسے ہیں, اور آپ یہ دیکھیں نا گزشتہ دنوں جب نگران حکومت شاہین صاحب معاف کیجیے گا آپ کو انٹرپٹ کر رہی ہوں, مجھے اس کا جواب دے دیں کہ کیوں نہیں اس معاملے کو پارلیمنٹ میں اس پہ بحث کی جاتی, کیوں نہیں اس کے لیے کوئی مضبوط جامع حکمت عملی بنائی جاتی. اگر ہم مجموعی چلیں, سندھ کی بات نہیں کرتے, آپ نے پنجاب کا سیناریو بتا دیا, بلوچستان کا بتا دیا, اب تو یہ مجموعی طور اوورال پورے ملک کی سلامتی کا معاملہ ہے. ایگزیکٹلی آپ نے بہت اہم بات کی ہے جی کہ یہ چونکہ جب تک ہم اس کو صوبے سے ریلیٹڈ جو ہے ڈکلیئر کرتے رہیں گے, تو وہ میں سمجھتا ہوں کہ پہلے بھی ایک آئی جی رہے ہیں, اب دوسرے بھی آئی جی آ گئے ہیں, تو یہ تو ایک نظر آ رہا ہے کہ مؤثر کنٹرول نہیں ہو پا رہا ہے. تو یہ پھر قومی سطح کا معاملہ بنتا ہے, اور پورے ملک کی یہ ملک آتا ہے, جب کراچی ہو یا کوئی پشاور ہو یا لاہور ہو, کہیں بھی ہو, وہ انٹرنیشنل جو ہمارے امیج ہے, ہماری جانے جانا تو میں مان گیا ہوں, لیکن یہ کہ اگر آپ فارن انویسٹمنٹ لینا چاہ رہے ہیں تو ہمارے ملک کی بات آتی ہے نا, پاکستان کی بات آتی ہے کہ وہاں زندگی کتنی سستی ہو چکی ہے اور خون بہنا کتنا عام ہو چکا ہے. تو میں سمجھتا ہوں کہ قومی سطح کا سوال بن چکا ہے, چاہے وہ صوبہ ریلیٹڈ ہو, چاہے وہ مرکزی سطح پہ ہو. میری ذاتی دانش میں یہ مرکزی سطح کا ہے, اور اس کے اندر یہ بھی غلط طرز عمل ہے کہ جس طرح اگر یہ جو بخار ہوتا ہے, وہ ایک دم میں اس کا نام بھول گیا, جو یہاں پر پنجاب میں کوئی 1200-1300 بچے جو ہیں اس کے اندر جان دے بیٹھے, اور لیکن وہ سندھ کے اندر جب کتے کی ویکسین کا ڈینگی کی بات کر رہے ہیں آپ یا ملیریا؟ نہیں, میں وہ جو بخار اور ٹائیفائڈ کی بات کر رہا ہوں, اور ٹائیفائڈ کے 150 میں 3-4 روز پہلے بھی دیکھ رہا تھا کہ ملتان کے اندر جو ہے 150 جو ہے نا موتیں تھیں. تو لہٰذا اوورال نہیں ہونا چاہیے. اگر پنجاب میں ہو رہا ہے تو وہاں بھی غلط ہے, لیکن سندھ میں ہو رہا ہے تو اس سے بھی زیادہ غلط ہے. ظاہر ہے پیپلز پارٹی کی حکومت ہے. ہمیں دیکھیے, ہمیں قومی سطح پہ دیکھنے چاہیے, ہمارا بچہ سندھ میں مرے, ہمارا بچہ بلوچستان میں مرے, پنجاب میں مرے, کیوں مرے؟ اور اگر کوئی ایسی وبا پھیلی ہوئی ہے تو وہ ملک گیر سطح پر اس کے اوپر پالیسی سازی ہو. ملک کے اندر پارلیمنٹ کو مؤثر بنانا ہوگا, اور سیاستدانوں کو اپنا کردار ادا کرنا پڑے گا کہ بجائے وہ فروئی باتیں اور جو ہے سکورنگ کرتے رہیں اور ایک دوسرے کو لیٹ ڈاؤن کریں. یہ معاملات کھیل کے نہیں ہیں, یہ معاملات سنجیدگی کے ہیں. ہمارے غریب لوگ جو بمشکل جو ہے 2 وقت کی روٹی پورے کر رہے ہیں اور بڑی مشکلات میں ہیں, اور وہ اگر اس طرح غیر یقینی میں اگر ایک آدمی جو ہے وہ ڈیلیوری دے رہا ہے اور اس کے گھر میں میت آ جاتی ہے, تو وہ تو گھر جو ہے برباد ہو جاتا ہے. اسی طرح کسی کے گھر میں کوئی وبا آ جاتی ہے, ان کا بچہ چلا جائے, بڑا چلا جائے, تو یہ قومی سطح کی پالیسی سازی کی ذمہ داری سیاستدانوں پہ آتی ہے, اور سیاستدان پارلیمنٹ کے ذریعے تمام ریاستی اداروں سے مدد لے سکتے ہیں, چاہے اس کے اندر تمام سیکیورٹی ادارے ہیں,
चाहे कुछ भी आए वो पार्लियामेंट ही फैसले कर सकती है, और इसी तरह कानून साजी भी वो करे, और इसी तरह अदालती तौर पे भी वो तब्दीलियां लाएं कि कल बताया जा रहा था कि 6% लोगों को जो है सजा सिंध के अंदर मिल सकी है। तो जब लोग जमानतों पर वापस आ जाते हैं तो ये सिस्टम को भी और हमारे जुडिशल सिस्टम को भी देखना पड़ेगा कि हमारे केस जो हैं वो किस तरह से जल्दी खत्म हो जाते हैं और सजाएं क्यों नहीं मिलती। तो जब तक सजाएं मौसर तरीके से नहीं मिलेंगी तो वो लोग बाहर आते रहेंगे, जमानतें करवाते रहेंगे, और फिर जो है इंसानी जिंदगियों का ये अलमिया हम देखते रहेंगे। बहुत शुक्रिया शाहीन कुरैशी साहब, आपने अपना मौक़िफ़ देने के लिए प्रोग्राम में ज्वाइन किया। नाज़रीन, सीनियर सहाफ़ी तर्ज़ निगार शाहीन कुरैशी असां सां गॾु हो। अमन अमान जे हवाले सां हुनजी गुफ़्तगू तव्हां ॿुधी। यकीनन इहो हिकिड़े सूबे जो न, सूबाई सतह ते न, बल्कि इहो मजमूई तौर क़ौमी सतह जो हिकिड़ो मसइलो आहे। अमन अमान जी बदतरीन जेका सूरत हाल आहे। प्रोग्राम जे सिलसिले खे जारी रखंदासीं। वक़्तु थियो आहे मुख़्तसिर वक़फ़े जो, वठूं था वक़फ़ो। वेलकम बैक नाज़रीन, प्रोग्राम के सिलसिले के अॻिते वधाईंदासीं। प्रोग्राम के ॿिए हिसे में ॻाल्हि कंदासीं अमन अमान जी सूरत हाल के हवाले सां, जिते हुकूमत वज़ीर इहा ॻाल्हि कनि था त दहाड़ियल पाण मुरादो हथियार फिटा कनि, न त ईद खां पोइ ख़तरनाक ऑपरेशन थींदो। वाज़ त ऑपरेशन हिकु भेरा न केतिरा ई भेरा थी चुको आहे, जॾहिं त MQM पाकिस्तान पारां इहो मुतालबो कयो वियो आहे त कराची सिंध जी राजधानी खे, जिते स्ट्रीट क्राइम तमामु घणो वधी वियो आहे, बदमनी तमामु घणी वधी वई आहे, उनखे 3 महीननि जे लाइ फौज के हवाले कयो वञे। मजमूई तौर अमन अमान जी सूरत हाल ते ॻाल्हाइण जे लाइ असांखे सीनियर सियासी तर्जनिगार इनाम भट्टी साहब ज्वाइन कयो आहे। भट्टी साहब भलीकार, तव्हां प्रोग्राम में ज्वाइन कयो। भट्टी साहब, अमन अमान जी जेको मसइलो आहे या जेका सूरत हाल आहे, इहो सूबाई मसइलो आहे या हाणे इहो हिकिड़ो क़ौमी मसइलो बणिजी चुको आहे? महिरबानी सभिन, मुंहिंजे ख्याल में मौजूदा वक़्त में त समूरे मुल्क जे अंदरि कहिड़ो इलाइक़ो आहे जिते जेको आहे सो को अमन अमान एॾो वॾो आइडियल आहे जो माण्हू चए त उते बिल्कुलु लॉ एंड ऑर्डर आहे, हुकुमरानी या कानून जी ऐं इदारा जेके आहिनि उहे मुकमिल तरह ते गिरफ़्त रखनि था पूरे उन इलाइक़े जे हर क्राइम ते। क्राइम रुगो कंहिंखां फ़ोन स्नैचिंग कोन्हे, पर क्राइम जॾहिं चऊं था त उन क्राइम जा मुराद जेका आहे उहा वसी तर हुजे थी, त जेका बि क्रिमिनल एक्टिविटी उन इलाइक़े में थिए थी उहो क्राइम जो हिसो आहे। इस्लामाबाद खणो, खणी तव्हां पूरे पाकिस्तान जो कहिड़ो बि शहर खणो, उते तव्हां ॿुधायो त मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा क्राइम्स जेके आहिनि उहे कीअं थियनि था। किथे स्कूल्स में ड्रग्स ऐं आइस जेके हलनि थियूं, किथे फ़ोन स्नैचिंग थिए थी, किथे घर में चोरियूं ऐं धाड़ा लॻनि था। ऐं सिंध में बि कराची वरी उन जो ई साॻियो हिसो आहे, जंहिंमें कराची जे अंदरि यकीनी तौर ते इहो आहे त उनजी बदबनी तमामु घणी स्कोर राइज़ थिए पियो। पर छा जिन इलाइक़नि में फ़ौज जो मुकमिल कंट्रोल आहे उते भला को अमन अमान आहे छा? उते का जेका असां जंहिंखे असां क्राइम चऊं, सिर्फ़ु क्राइम, जीअं मूं सवेर बि चयो त फ़ोन स्नैचिंग खे रुगो क्राइम में वठो था त पोइ त ठीकु आहे, पर जीअं अदरवाइज़ क्राइम लफ़्ज़ जेको आहे त ॾोह जेको आहे उहो आहे जेको पाकिस्तान जे आइन ऐं कानून में मुख़्तलिफ़ कानून जेके उन जा ठहियल आहिनि, त उहे उन में कहिड़ो कहिड़ो क्राइम आहे त उनखे उहो क्राइम जे ज़िमरे में जेकॾहिं आणींदा त पोइ उहा लिस्ट तमामु वॾी आहे। हाणे नेशनल इशू चई सघिजे थो, जेके ज़ाहिर तव्हां ॿुधायो त क्राइम मुख़्तलिफ़ फॉर्म्स में असांखे नज़र अचे पियो, हाणे त इहो हिकिड़ो नेशनल इशू बणिजी चुको आहे। हींअर जेको आहे उहो क्राइम जेको आहे उहो नेशनल इशू ई आहे, ऐं उन क्राइम खे जॾहिं असां सम्झूं था त नेशनल इशू आहे त उनखे छा सॼे मुल्क खे फ़ौज जे हवाले करे छॾियूं पोइ, ऐं छा पोइ सॼे मुल्क खे फ़ौज जेका आहे असां संभालींदी त उहो अमन अमान थी वेंदो? पर मौजूदा वक़्त में जेको कचे जो इलाइक़ो आहे, छा उते ऑपरेशन में रेंजर्स ऐं ॿिया जेके अस्करी इदारा आहिनि उहे कारवायुनि में मुलविस न रहिया आहिनि? उहे बि जॾहिं रहनि था ऐं बार बार जॾहिं उन्हनि कारवायुनि खां पोइ वरी बि उहे गैंग्स जेके आहिनि वधीक मुतहरिक थियनि थियूं ऐं एक्टिव थी थियूं वञनि, त छा उहो ख़तमु थियो आहे? त आउं सम्झां थो बुनियादी जेका असुलु सुवालु आहे उहो इहो आहे त हुकूमत पंहिंजे एजेंडा में इन क्राइम खे ख़तमु करण जे लाइ रिथाबंदी कहिड़ी करे थी, उहा चाहे शहरी क्राइम हुजे, चाहे उहो कचे जो क्राइम हुजे, या चाहे उहो मुल्क जे ॿियनि सभिनी शहरनि जे अंदरि मुख़्तलिफ़ तरीक़नि जो थींदड़ क्राइम हुजे। जेकॾहिं उन जी एजेंडा ते इहो आहे त उन क्राइम खे ख़तमु करिणो आहे
त यकीनी तौर ते उहो क्राइम ख़तमु थी सघे थो। पर जेकॾहिं हुनजी एजेंडा ते इहो आहे त उन क्राइम जे ज़रिए ई हुननि जो सॼो कार वहिंवार हले थो, हुकुमरानी जो गाॾो हले थो। इहो बिल्कुलु ईअं ई जीअं हिकिड़े थाणे ते जेको उते जो रखवाल हूंदो आहे, इंस्पेक्टर हूंदो आहे, उहो पंहिंजे थाणे जो कार वहिंवार या उनजी जेका सॼी इकोनॉमी आहे उहा चंद चइनि लोफरनि ते डिपेंड करे हलाईंदो आहे। त उहे उनजा जेके पालियल हूंदा उहे उनखे कमाए ॾींदा ऐं उन्हनि सां ई उहो थाणो हलंदो। उहे ॿिन्ही तरीक़नि सां कमाए ॾींदा आहिनि। त हू पंहिंजो शेयर बि ॾींदा आहिनि, वरी जेका कंप्लेंट थींदी आहे उनखे बि जेको आहे सो एड्रेस करण में थाणो कमाईंदो आहे। त हिन मुल्क जे अंदरि बि हाणे ईअं थी वियो आहे त क्राइम जेके बि आहिनि उन्हनि सभिनी क्राइम्स खे कंहिं न कंहिं तरह सां रियासत सपोर्ट करे थी। हिकिड़ो डायरेक्ट सपोर्ट आहे, ॿियो इनडायरेक्ट सपोर्ट आहे। इनडायरेक्ट सपोर्ट मां मुराद इहो आहे त उन हर क्रिमिनल एक्टिविटी में को न को बाअसर फर्द, को न को बाअसर कान का बाअसर धुर उहा उन जे पुठियां हुजे थी, जंहिंजे करे उहो क्राइम थिए थो। अदरवाइज़ कंहिं बि सिंध जे या पूरे मुल्क जे अंदरि उहो क्राइम मुमकिन ई कोन्हे जेसीं तोणी उनजी का सघारी कुवत उन जे पुठियां बीठल न हुजे। जीअं ॻोठ जो हिकिड़ो नंढड़ो चोर जेको हूंदो आहे न, उनखे बि जेकॾहिं को पाथारीदार उन जी सपोर्ट न कंदो आहे त उहा नंढी चोरी बि न थी सघंदी आहे। त ईअं ई हिन मुल्क जे अंदरि ई जेके बि आहिनि उनजो को न को ताक़तवर उनजो सहकारी जेको वेठो आहे, जंहिंखे वरी रियासत हिननि हुकुमराननि जे नाले में ऐं हिननि पॉलिटिकल पार्टीज़ जेके इक़्तिदार में वेहनि थियूं उन्हनि जे उन तालुक़ जे करे उन्हनि सभिनी खे किथे न किथे सपोर्ट मिले थी। पोइ उहे चाहे थाणा हुजनि या कहिड़ा बि इदारा हुजनि जेके उनखे कानून में गिरफ़्त में नथा आणनि। जी, मतलब प्री प्लान इहो सॼो कयो पियो वञे। ज़ाहिर आहे इन ते हाणे जेका जंहिं तरह जूं स्टेटमेंट्स अचनि थियूं, जेकॾहिं सिंध जी ॻाल्हि कई वञे त ज़ाहिर आहे वॾो वज़ीर बि इन ते ॻणती जी जो इज़हार करे थो, इन ते स्टेटमेंट बि अची वञनि थियूं, ऑपरेशन जूं ॻाल्हियूं बि कई वञनि थियूं। पोइ कंहिंखे मुतमइन करण जे लाइ आहिनि। हुकूमत जी जॾहिं विली कोन्हे, नियत ई कोन्हे, सॼो प्री प्लान इहो कयो थो वञे त प्री प्लान खणी ईअं न चइजे त को इन जे लाइ वेही करे रिथाबंदी था कनि। इनखे कीअं रोकजे, उनजी रिथाबंदी न करणु माना उनजे नियत में शामिल आहे त इहो हलणु ॾियो। हिकिड़ो हूंदो रिथा करे, त रिथा करे क्राइम कीअं कराइजे। हा, उहो क्रिमिनल रिथा कंदो आहे, जेका क्रिमिनल गैंग्स आहिनि उहे रिथा कनि थियूं त क्राइम कीअं कबो। पर हुकूमत जी जॾहिं जेका आहे उहा नियत कोन्हे जो उन्हनि जी रिथा खे टोड़े पंहिंजी इंटेलिजेंस सर्विस यूज़ करे उन्हनि ताईं पहुचे, त पोइ इन मां इहो अंदाज़ो करे सघिजे थो त कंहिं न कंहिं तरह सां उन्हनि खे सहूलियतकारी जेका आहे सा उहा कई वञे थी। त उन जे करे पोइ जेका आहे सा उहा शइ हले थी। त हाणे जंहिं ॾींहुं हुकूमत इहा शइ तइ करे, हुकूमत जॾहिं पाण इहो वेही करे चए त कचे जा धाड़ेल जेको आहे सो उहो हथियार पाण जी फिटा कनि, न त ईद खां पोइ ऑपरेशन कंदासूं। ॿियो तव्हां गुज़िरियल साल बि करोड़े रुपया अमन अमान जे लाइ रखिया बजट में, उन खां पोइ अॼु ॾींहं ते उनजो छा थियो। ईअं ई तव्हां शहरनि जे अंदरि जेको आहे सो क्राइम खे रोकण जे लाइ जेके बि मीटिंग्स कयो था, वॾियूं वॾियूं वेही प्रेस कॉन्फ्रेंसिस कयो था, सभिनी खे ॿुधायो था त हाणे असां हीअं कंदासूं। सॼे शहर जे अंदरि कैमराऊं लॻी वियूं आहिनि, सेफ सिटी प्रोजेक्ट्स जेके आहिनि उहे लॉन्च था थी वञनि। पर उन खां पोइ बि तव्हांजे हर घिटी में क्राइम थिए थो, हर शहर में क्राइम थिए थो। त इन जो मतिलबु इहो थियो त तव्हांजो उहे कैमराऊं, उहे तव्हांजो सेफ सिटी प्रोजेक्ट्स, उहे तव्हांजो सभु मीटिंग्स जे अंदरि कयल रिथाऊं हक़ीक़ी बुनियादनि ते उन क्राइम खे कंट्रोल करण ऐं ख़तमु करण जे लाइ न थियूं हुजनि। सिर्फ़ु आवाम खे ऐं असां मीडिया में जेके ॻाल्हायूं था उन्हनि खे इहो ॾेखारण जे लाइ, ॿुधाइण जे लाइ हुजे थो। त असीं कोशिशि त कयूं था, पर हाणे पोइ जेको थियो। जी सभी भट्टी साहब, पर हिकिड़ो मुनज़िम तरीक़े सां इहे समूरियूं शयूं थियनि थियूं। हिकिड़ा जेके सहूलियतकार आहिनि कचे जा या पके जा, हिकिड़े माफ़िया जेका आहे सो ॾोहारी कमु करे रही आहे। थोरो जेकॾहिं सिंध जी राजधानी कराची जे हवाले सां ॻाल्हि कजे त MQM जो प्रेशर या अपोज़िशन जो थोरो घणो प्रेशर थिए थो त हुकूमत को स्टैंड वठे थी। पर छा सिंध जा 3-4 ज़िला मुकमल धाड़ेलनि जे हवाले आहिनि? इते हुकूमत जी का संजीदगी या को अहिड़ो प्लान नथो नज़र अचे त को जोगो अहिड़ो ऑपरेशन कयो वञे, का अहिड़ी हिकमत अमली ठाही वञे त जीअं सिंध जा इहे 3-4 ज़िला जेके यरगमाल बणियल आहिनि धाड़ेलनि वटां, उन्हनि खे छॾाए सघिजे। हुअण त ईअं घुरजंदो सभिनि त मौजूदा वक़्त में जीअं ई पीपल्स पार्टी हुकूमत संभाली त वॾो वज़ीर पाण वञी कैंप करे वेही रहिया उन्हनि 5 ज़िलनि में। ऐं जेका उते क्राइम में तेज़ी आई आहे उनखे कंट्रोल करण जे लाइ IG सिंध खे ऐं उते जे DIG ऐं रीजनल जेके आहिनि इंस्पेक्टर जनरल्स उन्हनि खे वेहारे ऐं का उनजो टोड़ सोचनि हा त कीअं जेको आहे सो कबो। पर उनजी संजीदगी आहे त हिन वक़्त ताईं का बि तव्हां चुरपुर में इहो न ॾिठो हूंदो त को हिकिड़ो दफ़ो बि CM साहिबु उन इलाइक़े में वियो हुजे ऐं उते वञी करे उहा का मीटिंग कई हुजे। उनखे त छॾियो, पर जेके उते मुगवी माण्हू थियनि था या जिन खां भत्ता घुरिया वञनि था, उते पीपल्स पार्टी जा जेके नुमाइंदा MNA MP वेठे आहिनि, उहे उन्हनि कॾहिं वञी कंहिंसां हमदर्दी कई हुजे, उन्हनि जे तरफ़ां कोई
पुलिस ते को ज़ोरबार या उन्हनि ते को दबाव वधायो वियो हुजे हा। जीअं मूं अॼु ॾिठो पए हिकिड़ी वीडियो में त बलोचिस्तान जो हिकिड़ो MP हुए कंहिं पोर्ट एरिया ते जिते हू इलीगल पेट्रोल जी डिमांड पियो करे त हिते असांजे माण्हुनि खे इहा स्मगलिंग करणु ॾिनी वञे, छाकाणि त ही अस्करी इदारा या ॿिया जेके आहिनि उहे पाण उहा शइ कनि था, हुननि खे करणु नथा ॾियनि, त हू बाक़ाइदे मीडिया बीहारे पाण सां गॾु उते चए पियो त असांजे माण्हुनि जो रोज़गार इन ते आहे, गुज़र सफ़र इन ते आहे, इहो हिननि खे करणु ॾिनो वञे ऐं हुकूमत जेका आहे सा उन्हनि जी रोज़ी रोटी बंदि थी करे। इहो अञा वधीक तफ़सील त के ॿिया हुया, पर आउं थो चवां त जेको उते जो MNA MP आहे, अॼु जीअं ताईं कॾहिं तव्हां ॾिठो आहे त उहो उते मीडिया ते या कॾहिं आवाम सां गॾु बीही उन इहा डिमांड कई हुजे त मुंहिंजे इलाइक़े जे अंदरि मुंहिंजे माण्हुनि खे अमुन अमान खपे ऐं ही क्राइम, ही कचे जा धाड़ेल, इहे सभु ख़तमु थियणु खपनि। जॾहिं इहा शइ नथी थिए त इन मां मुराद इहा थी त चूंडियल नुमाइंदा उहे या त उन्हनि सां ॿधल आहिनि या उन्हनि में पाण में एॾी जुरत ऐं हिमत कोन्हे जो हुननि सां टकराव जे लाइ रिस्क खणी सघंदा हुजनि। जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे त पोइ वरी रियासत जेका आहे उहा छा थी करे त जेकॾहिं उहा पंहिंजे इलाइक़े जो उन MNA MP खे या उते जे लोकल गवर्नमेंट जे नुमाइंदनि खे रियासत सपोर्ट नथी करे सघे जो हू इन क्राइम जे ख़िलाफ़ उते उथी खड़ा थियनि, त पोइ बाक़ी रियासत कहिड़े कम जी आहे? ऐं त चवां थो त हैरत जहिड़ी ॻाल्हि इहा आहे त हिन मुल्क जे अंदरि रियासत बुनियादी ज़िंदगी जूं ज़रूरतूं नथियूं ॾेई सघे, सिहत जे मामले में ज़िंदगी जी जेका इस्पताल जी रिक्वायरमेंट आहे उहा पूरी नथी करे सघे, साफ़ पीअण जो पाणी नथी ॾेई सघे, अमुन अमान जी सूरत हाल में शहर खां वठी ॿहिराड़ी ताईं माण्हुनि खे तहफ़ुज़ नथी फ़राहम करे सघे, त पोइ बाक़ी रियासत जो कमु बचो कहिड़ो? रियासत जो कमु जेको पोइ कहिड़ो आहे, जेको सिर्फ़ु टैक्सिस कलेक्ट करणु आहे, उहे टैक्स वसूल करे मीटिंग्स करणु आहे ऐं उन्हनि टैक्सिस मां तव्हांजे पंहिंजे घर जा कारोबार ऐं उन्हनि ख़र्चनि हलाइण खां वठी तव्हांजे चूंडियल MNA MPs खे पघारुनि ॾियण खां वठी उनजा TADA ॾियण खां वठी करे बाक़ी जेका बजट में रक़म रखी थी वञे उन में करप्शन करण जे लाइ सिर्फ़ु हुकुमरानी करणी आहे। जेकॾहिं इहो ई करिणो आहे त पोइ वरी अवाम खे सोचणु खपे त छा इहे हुकुमरान तव्हांखे सुभाणे कुझु ॾेई सघंदा जेके इहो सभु सोचे सम्झे सभु कुझु करे रहिया आहिनि, जिन जे नियत में इन समूरे मुल्क ऐं बिलख़ुसूस सिंध जे अंदरि अमुन अमान जी जेका आहे सूरत हाल उहा बहितर करण जी का गुंजाइश ई कोन्हे। वॾी महिरबानी इनाम भट्टी साहब, तव्हां पंहिंजो मौक़ो ॾियण लाइ असांखे प्रोग्राम में जॉइन कयो। नाज़रीन, सीनियर सियासी तर्जुमेगार इनाम भट्टी साहब सां गॾु हा। यकीनन जेकॾहिं हुकूमत चाहे, रियासत चाहे, इदारा चाहिनि त पोइ कचे ऐं पके में इन्हनि ॾोहारियुनि खे ख़तमु करणु को एॾो वॾो टास्क कोन्हे। जेकॾहिं अमुन अमान जी सूरत हाल बहितर थींदी त रोज़गार जा ऑप्शन्स वधंदा, मुआशी सघ बहितर थींदी, माण्हुनि में एतमाद वधंदो। जेकॾहिं अमुन अमान जी सूरत हाल ख़राबु हूंदी त यकीनन इन जा मुआशी असर अञा वधीक इन ते ख़राबु पवंदा। अॼोके प्रोग्राम जो वक़्तु पिण ते पंहिंजी पुॼाणी ते पहुतो। ईंदड़ प्रोग्राम ताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह वाही।